ରାତି ଅଟା করোনা মানি যাবো রাতে বাঁধির আলো মহিনা মানি জানো নীলা নয়া নীলা বিনা মানো করোনা মানি জানো রাতে বাঁধির আলো মহিনা মানি জানো କାହିଁକି ହଉଛ କହିପରା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ଖାଏଲ ରୂପସୀ ନାଗରୀ ମନକୁ କରିଛୁ ଚୋରି ମନକୁ କରିଛୁ ଚୋରି ରସ ତୋର ଚୁମିବାକୁ ମନ ମଗେଉଛି ନାରୀ ମନ ମଗେଉଛି ନାରୀ तुलसी तुम्हें मो सहित चलना करुथिल ना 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 तुम्हें भी मते भल पाउछ आ तुम्हें मते उपहार देबा पई चाहछ ना हां तुमको ना मो बहुत सुंदर तुलसी मते परीक्षा करुथिल से मते उपहार देबो हेले मु से उपहारटा कोन मागे ना ना एटी ही मागे भी उपहार ए तुलसी हाँ उपहार देव ना जदि उपहार देव एठी ही देव मत बहुत दरकार नहीं शीघ्र दे दिया उपहार आलो ये सांगा आलो कौन करिबा जानिछ ना उपहार दबा बदल रे फांकी दे चल दिबा कौन करिबा जानिछ ब्रह्मचारी देखी चाली जीवन ठीक अच्छी तुम्हें मैंने फैमिली पाखे था ମୁଁ ଶୀଘ୍ର ତମ ପାଖକୁ ଫେରି ଯାଉଛି ଠିକ୍ ଅଛି
ଦେଇଯାଉ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଦେଇଯାଉ ସତରେ କଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଜାଣିଛ? ତୁମେ ନା ଆଖିଟାକୁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ନା ବାବା ନା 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 ଯଦି ଆଜି ମନ କରିବି ତମେ ଚାଲିଯିବ ତ ଯଦି ତୁମେ ଆଖି ବନ୍ଦ କରିବ ତାହେଲେ ମୁଁ ଉପହାର ଦେବିନି। ଯେତେବେଳେ ଉପହାରଟା ମାଗିଛି ନିଶ୍ଚୟ ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି এই নিয়ে ମୁଁ ଆଖିଟା ବନ୍ଦ କରିଦେଉଛି। ସତରେ ଏଦେଲା ସେ ଭଲସେ ଦେବ। ଭଲସେ ଦେବି। ଆଉ ଜାଣିଛ ନା ଏଇ ଉପହାରଟା ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ଲାଗିବ। ସତ କହୁଛ ତାହେଲେ ଦେଇଯାଅ। এই ନିଅ ମୁଁ ଆଖିଟା ମୋଡ଼ି ନେଉଛି। ଆଖିଟା ବନ୍ଦ କର। ଏଇ ନିଅ ଏଇ ତୁମ ଉପହାରଟା। ହଁ। ठीक अच्छे मु तुमको किसी कहबार ना तुलसी तमें आज मत छाड़ी चली गला खाली कौन करी मु तुमको सम्मान करमी। अरे देखिब आज मु कहूँ तुलसी बासरे जले प्रदीप आउ समय आसिले तुम्हें मध्य कहबा तुलसी के से देखिला तुलसी भाग्य आउ देखिब ए प्रदीपर आलोकतरे तुम दुनिया आलोकित हो मत कह तुम ठीक कही प्रदीप तुम कथा टिके पार्थक्य नहीं ठीक अच्छे मु भी चली जाऊँ आठ रही कौन करी से तो मत चली चली जाऊँ।